4 अक्षरों वाले शब्द। मिलाकर पढ़ो। उ जमा प जमा व जमा न बराबर उपवन। ब जमा र जमा ग जमा द बराबर बरगद। अ जमा ज जमा ग जमा र बराबर अजगर। श जमा र जमा ब जमा त बराबर शरबत। अ जमा द जमा र जमा क बराबर अदरक। आओ पढ़ें। अ जमा न जमा ब जमा न बराबर अनबन। द जमा श जमा र जमा थ बराबर दशरथ। त जमा र जमा क जमा श बराबर तरकश। ज जमा ग जमा म जमा ग बराबर जगमग। स जमा र जमा प जमा ट बराबर सरपट। थ जमा र जमा म जमा स बराबर थर्मस। ब जमा छ जमा प जमा न बराबर बचपन। म जमा ख जमा म जमा ल बराबर मखमल। उ जमा ल जमा छ जमा न बराबर उलझन। ट जमा म जमा ट जमा म बराबर टमटम। व जमा न जमा छ जमा र बराबर वंचर।